तो हमरे मन के ऊपर में संपूर्ण रूप से शामिल करे दरकार है। जे लेके संत पापा जॉन पॉल द्वितीय वो कहना कि मिस्सा बलिदान में हमरे मन के कैसे भाग ले दरकार है, हमरे मन के फुल्ली, एक्टिवली और कॉन्शियसली, माने पूरा पूरे रूप से, आधा अधूरा नहीं। इन्हें हाँ वहाँ बैठ रही लेकिन हमार मन घर में रही, तो हमरे पूरा पूरी रूप से हमरे मन मिस्सा बलिदान में भाग ले जाएगी। इन्हें फोन बजा रही, हमरे पूर्ण रूप से सहभागी नहीं हुआ। अगर हमरे स्क्रीन के टच करा थी और मैसेज सुन के देखा थी, हमरे मन पूर्ण रूप से भाग ले जाएगी। एक दूसरा के टोट टोट करा थी, गोटिया थी, हमरे मन पूर्ण रूप से सहभागी नहीं हुआ। और जब हमरे मन पूर्ण रूप से सहभागी नहीं हुआ तो हमारा रिश्ता ईश्वर से नहीं जोड़ा है। हमरे मन के पूर्ण रूप से ईश्वर से अपने के जोड़े हुए और सक्रिय रूप से, दूसरा बात है एक्टिवली, सक्रिय रूप से हमरे मन के भाग ले दरकार है। सक्रिय रूप जे मन को यार में रहना, वो मन के पूछा मिस्सा बलिदान कैसे इतना जल्दी सिराएगा, कारण कि ऊ मन ऊ दिन कितना सक्रिय रूप से भाग ले जाए। लेकिन जे मन पीछे बैठ रहीला, जे मन खाली काफी खन मिस्सा सिराई के सोचत रहीला, से मन के लगी मिस्सा बलिदान बहुत लंबा होएला, उपदेश एकदम बेरोचक होएला और हमरे मन उकर से ज्यादा पावे नहीं पड़ेला। ई लगन होएला कि हमरे मन मिस्सा बलिदान के भीतरे से होएला, ऊ मन के बुझे नहीं पड़ेला। सेकर लगिन कहल जाए जागरूकता के साथ कॉन्शियसली, हाँ शुरू से आखिरी तक हमरे मन बुझे दरकार है कि यह मिस्सा बलिदान के बीच में का होएला। और जब तक हमरे मन के नहीं बुझा, हमरे मन उकर में सक्रिय रूप से पूरा पूरी रूप से जागरूकता के साथ में हमरे मन शामिल हो नहीं पड़ा। चलो हमरे मन आई जब यहाँ एकत्रित हुई के हमारे विश्वास के बढ़ाए खोजिन, इसो बात के रूपे तने कोई विचार करा कि बाइबल के ज्ञान, व्यक्तिगत प्रार्थना, साक्रामेंट के बेर बेर ग्रहण करे, इसो हमरे मन में ईश्वर से जोड़ी, ईश्वर से जोड़ी और हमरे मन कमजोर नहीं, हमरे मन में के को सुरक्षा का दरकार नहीं होई, लेकिन हमरे है मजबूत हो जा और सब रकम के आंधी तूफान, दुनियाई आकर्षण, प्रलोभन सब से हमरे मन बचा और ईश्वर लगे एक महिमा के कारण बना, ईश्वर लगे महिमा के कारण बना। चलो हमरे मन आई इस लोभ से का फल पावा, हमरे मन के ईश्वर द्वारा परिपूर्णता के जीवन के मिलेगा। प्रभु यीशु ख्रीस्त कहना कि मोई दुनिया में ही लगी ना हो कि तुम्हारे जीवन मिलो और भरपूर जीवन, पूर्ण जीवन मिलो। और उपदेश ग्रंथ कहना कि मनोरंजन कर आनंद मनावा, युग समय जवन युवती मन के समय आनंद मनाए, खुशी मनाए, ऊर्जा से भरल समय है। और इस समय में हमरे के पीछे लेकिन सोफान आगे और पूर्ण जीवन के एक दरकार है। एक बेर जवानी चल जाए हमरे मन के भूल के नहीं पावो और पछतावा करने भी हमरे ओकर फायदा के नहीं ले पड़ा। और से लगे चलो तुम्हारे भाई और बहन हमरे मन ये विश्वास में बढ़ल से हमरे मन के एक दायित्वपूर्ण व्यक्ति बने के लगे न्योता करल जाएला। अगर हमरे मन अपन धर्म के बुझा, हमर विश्वास के बुझा, तो हर एक जन एक दायित्ववान व्यक्ति बना के कोई दूसरा के दोष नहीं लगा, लेकिन हमरे मन अपन अपन दायित्व के पूरा करा। जहाँ कहीं भी आई अगर हमारे दायित्व के हमरे मन ठीक से पूरा करे करनी, तो हमार जीवन, हमार घर, हमार गांव, हमार समाज, हमार कलीसिया ठीक ठाक रही। हमार यह जीवन से हमरे मन दूसरा मन के लगे हमरे साक्षी देवे पड़ा। आई हमरे मन के ऐसे एक साक्षी के जीवन के लगे न्योता करल जाएला। हमरे मन के दूसरे आध्यात्मिक जीवन दूसरे मन से जोड़े लगे हमरे मन के न्योता करे भाई और बहन मन से और साथ में प्रकृति से। कारण कि मन के साथ में रह के हैं हमरे मन अपन दायित्व के पूरा करते हुए हमारे जीवन के पूर्ण अर्थ के हमरे मन पावे करब। और से लगी चलो हमरे मन यह समय में जे वचन के सुनली, जे विश्वास के बारे हमरे मन जागरूक होए लगे, कोशिश कर ली। चलो हमरे मन ईश्वर से पवित्र आत्मा के इंजोत के मांगा, पवित्र आत्मा के बगैर सहायता से, बगैर मदद से हमरे मन में विश्वास नहीं जागे। रोज रोज हमरे मन के विश्वास के जगाए लगे पवित्र आत्मा के शक्ति के मांगे दरकार है, मध्यस्थता खोजे दरकार है, तब जाए हमरे मन सच में है अपन जीवन के सार्थक बनाए बराबर और एक ऐसे यूथ बना जे यूथ में ऊर्जा भरल रही, एक शख्सी के जीवन जी और वो कहियो अपन जीवन लगे पश्चाताप नहीं करे। नोए प्रवचन के तिमोथी के चिट्ठी, संत पौलुस के चिट्ठी से जो वचन है वही वचन के साथ में मोए अंत करे खोजना। रौरे में से हो ई ना कहो। तिमोथी के नाम संत पौलुस के चिट्ठी में हमरे मन के संत पौलुस कहना, तुम्हारी कम उम्र के कारण कोई तुम्हारा तिरस्कार ना करे, तुम वचन, कर्म, प्रेम, विश्वास और शुद्धता में विश्वासियों के आदर्श बनो। और एक वचन के, तुम्हारी कम उम्र के कारण कोई तुम्हारा तिरस्कार ना करे, तुम वचन, कर्म, प्रेम, विश्वास और शुद्धता में विश्वासियों के आदर्श बनो। यह वचन हमार खूब कर लगे, सब यूथ बन कर लगे आदर्श वचन बनो। मोए विश्वास के बारे इतने ही कहे खोजना और एक साथ में जे हमरे मन के सामाजिक चेतना के बारे में हमार राउरकेला धर्म प्रदेश के यूथ डायरेक्टर हमारे बीच में आए, मुके मदद करे लगे। एक्चुअली मुके है कहे कहे, लेकिन मदद करे लगे वो तत्पर हो लाए और से लगे मोए फादर के न्योता करवाना कि वो रौरे मन के ये संस्कृति के बारे में और हमारे आदिवासी मन के अधिकार के बारे में वो हमरे मन में बतावाए। चलो ये संस्कृति के बारे में, संस्कृति के जाने लगी, संस्कृति का ही।